अगर आप लोग भी बाल में काफ़ी रुचि बाटे, काफ़ी झड़ रहल बा और काफ़ी आप लोग तेल लगा के ट्राई करके देख लेले बनी जा और नइखे छुटकारा मिलत, त आज की रेसिपी बस आप लोग खातिर बा। हेलो फ्रेंड्स, हम ही संजना और आपके स्वागत बा यस किचन भोजपुरी रेसिपी में। आज हम आप लोग के साथ शेयर कर जातनी देसी तरीका से घर पे हर्बल ऑयल बनावे के बहुत ही आसान और ईजी तरीका। तो चलिए जा आज के मज़ेदार रेसिपी देख लिया जाए। सबसे पहले हम आगे बनी गार्डन में, आप लोग देख सकेनी जा तो इस जगह हम ताज़ा ताज़ा फूल तोड़ब, आप लोग देख सकेनी जा। तो एकरा खातिर आप लोग फूल के सुखा के भी ले सकेनी जा और ताज़ा ताज़ा भी ले सकेनी जा। तेजा हम ताज़ा ले रहल बानी, आप लोग देख सकेनी जौन की फूल फड़ल बा। तो आप लोग देख सकेनी कितना खूबसूरत दिख रहल बा। तो एक एक करके सारा हम फूल के तोड़ लेतनी। एकरा के हमनी के गाँव देहात में अड़हुल के फूल कहल जाला। आप लोग कमेंट करके बताइए कि आप लोग के जा एक एक का बोलल जाला। हमनी के जा अड़हुल के फूल तोड़ ले बनी फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। अब साथ ही में हमनी के का करी ना कि एकर पत्ता भी तोड़ ले, काहे कि एकर पत्ता भी काफ़ी बाल खातिर फायदेमंद होला। तो ऐसे का होला अड़हुल के फूल से कि आप लोग के जौन बाल बा काफ़ी घना होला, काफ़ी खूबसूरत होला और काफ़ी मजबूत होला और बाल जौन गिरे के समस्या बा के काफ़ी हद तक रोकेला। तो ये देखिए फ्रेंड्स, यही तरीका से हमनी के सारा पत्ता तोड़ लेतनी जा। तो फ्रेंड्स देख सकेनी जा एक एक करके सारा पत्ती के हम तोड़ लेतनी। और अभी कुछ ही टाइम मतलब पहले बारिश भई रहला और ये वजह से पत्ती काफ़ी साफ पटे, आप लोग देख सकेनी जा। और गंदगी नहीं के फूल पे, आप लोग देख सकेनी जा। तो हमनी के का करिए ना कि एक एक करके सारा पत्ती तोड़ लिहल जी। और साथ में ये जो गुलाब के फूल बा एकरा के भी हमनी के तोड़ लिहल जा। गुलाब के फूल के आप लोग सुखा के भी ले सकेनी जा और ताज़ा भी ले सकेनी जा। तो फ्रेंड्स आप लोग देख सकेनी जा एजा हम गुलाब के पंखुड़ी तोड़ ले बनी और साथ में गुलाब के फूल भी ले बनी। सारा फूल के हम इकट्ठा कर ले बनी, आप लोग देख सकेनी जा। अगर पत्ती पे ज़्यादा गंदगी होके तो आप लोग एकरा के पानी से साफ कर लेब जा, ओकरा बाद हल्का सा पानी के सुखा लेब जा। ये देखिए कितना ताज़ा ताज़ा भिंडी फड़ल बा, आप लोग देख सकेनी जा। अब एजा सारा फूल के हमनी के इकट्ठा कर ले जी, इकट्ठा करके एकरा के साफ कर ले जी आप। और ये जो हम पत्ती के भी साफ करके रख ले बनी फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा एकदम से में पानी भी नहीं के पानी भी सूख गईल बा। अब हमनी के कढ़ाई गरम कर जी और कढ़ाई गरम करके एजा हमनी के नारियल के तेल डालल जी। एजा नारियल के तेल आप लोग ताज़ा भी ले सकेनी जा, फ्रेश फ्रेश भी ले सकेनी जा और मार्केट वाला भी ले सकेनी जा। तो देखिए फ्रेंड्स एकरा के हल्का गुनगुना हमनी के गरम कर जी। एमे आप लोग सरसों के तेल भी डाल सकेनी जा, अगर वो सरसों के तेल मतलब कि घर के होके तब। अब एजा हमनी के एगो प्याज काट के डाल दिहल जी। तेजा हम प्याज काट के डाल दिले बनी फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। हल्का सा एमे उबाल आवे दिहल जी, मतलब कि हल्का। अब एजा 1 इंच अदरक के टुकड़ा कूट के हमनी के डाल दिहल जी। ई बाल खातिर काफ़ी फायदेमंद होला। बाल में अगर डैंड्रफ बाटे, बाल में अगर खुजली हो रहल बा ओकरा से काफ़ी राहत दिलावेला। अब एजा हम ताज़ा ताज़ा गुलाब के पंखुड़ी डाल देले बनी। अब एजा हमनी के जौन अड़हुल के फूल तोड़ के रखले बनी जा ओकरा के भी डाल दिहल जा और कुछ पत्ती भी डाल दिहल जा जौन की हरा पत्ती बाटे, आप लोग देख सकेनी जा। बहुत सारा लोग एक पेस्ट बना के भी ऐड करेला, अगर आप लोग के पसंद होके तो वैसे भी मतलब ज़्यादा बेनिफिट लिहल चाहतनी जा तो आप लोग डाल सकेनी जा। जब हम भृंगराज भी थोड़ा सा डाल देले बनी एकदम से ताज़ा ताज़ा फ्रेश फ्रेश। अब कुछ बेसिक मसाला डाल दिए जौन कि आप लोग के घर पे और किचन में आसान तरीका से मिल जाए। तो सबसे पहले हमने की कलौजी लिहल जी, थोड़ा सा मेथी दाना लिहल जी, थोड़ा सा जीरा लिहल जी, थोड़ा सा आप लोग लौंग भी ले सकेनी जा, तेजपत्ता लिहल जी और सारा चीज़ के हमनी के में तेल में डाल दिहल जी और बढ़िया से करके पका लिहल जी। आप लोग इनमें अलसी भी डाल सकेनी जा और साथ ही साथ अगर आप लोग के और ज़्यादा तेल के अच्छा तरीका से बनावल चाहतनी जा तो इनमें रोज़मेरी मतलब लिप्स भी डाल सकेनी जा और एक तरीके से सिंपल तरीका से भी बना सकेनी जा। जैसे हम बनावत ये भी काफ़ी फायदेमंद होला। अगर और बढ़िया तरीका से बनावल चाहतनी जा आप लोग तो और भी हमार वीडियो यूट्यूब पे पड़ल बाटे, आप लोग जाके देख सकेनी जा। आदिवासी हेयर ऑयल करके बहुत सारा वीडियो हम बनैले बनी, तो आप लोग जाके देख सकेनी जा और वो तरीका से बना सकेनी जा। लेकिन अगर सिंपल तरीका से बनावल चाहतनी जा तो आप लोग हमरा जैसा ए तरीका से भी बना सकेनी जा। एकरा के बढ़िया से हमनी के धीमा आंच पे पका लिहल जी, ज़्यादा तेज़ आंच नहीं के करे के, धीमा आंच पे सारा चीज़ के हमनी के पका लेवे के बा। हल्का से में लहसुन भी आप लोग डाल सकेनी जा। वो का होला ना कि बाल में अगर ज़्यादा मतलब कि डैंड्रफ के समस्या हो जाला तो ओके ख़त्म करेला और बाल में अगर कुछ कीटाणु आ जाला जैसे कि गंदगी हो जाला ओके भी साफ़ करेला। तो अगर आप लोग के पसंद होके तो डालब जा, अगर ओकर स्मेल आप लोग के पसंद ना आवत होके तो मत डालब जा। तो देखिए फ्रेंड्स बढ़िया से हमनी के सारा चीज़ के पका लिहल जी। अब ये जगह कल जी कि गैस के बंद कर दिहल जी, काहे कि बढ़िया से पक गईल बाटे और तेल भी काफ़ी गरम बाटे। तो हमनी के सारा चीज़ यही तरीका से में छोड़ दिहल जी कम से कम आधा घंटा खातिर। आधा घंटा के बाद हमनी के जब ये ठंडा हो जाई तब कोनो बॉटल में भर लिहल जी। तेजा हमनी के आधा घंटा तरीका से छोड़ दिहल जा। आधा घंटा हो चुकल बाटे और हमनी के ऑयल बढ़िया से ठंडा हो चुकल बा फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। कलर भी काफ़ी खूबसूरत आइल बा, आप लोग देख सकेनी जा।
और अब का कह लीजिए कि चाहे छन्नी से एकरा के छान लिहल जी। आप लोग सूती कपड़ा से भी एकरा के बढ़िया से निचोड़ लेब जा, काहे कि काफ़ी सारा तेल रहेला एमे। तो अगर आप लोग जब ठंडा हो जी सारा चीज़ तो एकरा के आप लोग पहले से चाहे छन्नी से छान लेब जा। ओकरा बाद जौन बाकी बच जाई ओकरा के आप लोग सूती कपड़ा में बढ़िया से छान के गाड़ लेब जा। तो एक एक करके हमनी के सारा मतलब कि छप्पन चाहे छन्नी से तरीका से सारा तेल के हमनी के छान लिहल जा। और जौन एकर बाकी वाला जौन मतलब अधिका जौन पदार्थ बा एकरा के हमनी के हल्का सा दबा दिल जाए, ताकि जौन तेल होके वो निकल जाए। कुछ देर यही तरीका से आप लोग छोड़ भी सकते नहीं जा, काहे कि कुछ देर अगर चाहे छन्नी के आप लोग छोड़ देव जाए तेमे से जौन तेल अधिक होई जो निकल जाई और निकल के आप लोग के तेल में मिक्स हो जाई। तो देखिए फ्रेंड्स, बढ़िया से तेल हमनी के निकाल लेले बन जा। कलर भी काफ़ी सुंदर आइल बाटे। अब एकरा के हमनी के एगो बॉटल में निकाल लिहल जाए। तो नारियल के ही जौन तेल बाटे वही बॉटल में हम एकरा के फिल कर देते नहीं। तो देखिए फ्रेंड्स, आप लोग कांच के बर्तन में भी एकरा के रख सकेनी जा और ऐसे भी रख सकेनी जा। कलर देख सकेनी जा कितना खूबसूरत आइल बाटे। और एकरा के लगावे के तरीका हम आप लोग के बता देतनी। रात में के लगावे के बाटे कम से कम 4 से 5 घंटा। आप लोग पूरा रात भी के छोड़ सकेनी जा। और सुबह में आप लोग शैम्पू से अपना बाल के अच्छा तरीका से धुल लेब जा। ओकरा बाद आप लोग फ़र्क देखब जब मात्र 1 हफ्ते के लगा के देखी जा। ओकरा बाद आप लोग के फ़र्क खुद ही समझ में आई। तो आज के ऑयल हम मम्मी खातिर बनैले बानी, आप लोग भी बनाए जाए। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी कल।